संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 8 बजे बर 9 मिनट बाकी हेवय अउ मैं एती बर खाना बनात हवं। एदे चूल्हा म आगी जला हंव, काहे के ठंडा बाढ़ गे ना तेखर ले। अउ अम्मा चिट्टू ओती खेलत हे दुनों झन धूप म बइठे बइठे। ए दे आगे चिट्टू, अले ते लिख रे, अरे अरे शर्मा गया चिट्टू। शर्मा गया, भागत हे। अउ एती बर मैं ह गोभी आलू के सब्जी बनात हवं। भुंजात हे अभी, अउ दीदी ह अंदर म रोटी बनाथे मोटा वाले। भात बच गिस ना, त ओही म चावल आटा मिला के बनाथे रोटी। त धूप आथे तेखर ले मैं ह एदे एती चादर ला लगा दिए हवं, काहे के मुंह म मत पड़े धूप ह। अउ ज्यादा धूप म रहिबे ना, त एकदम ज्यादा ही धूप लगथे। घाम। अउ एती एहू मन दुनों झन धूप म बइठे, गणेशू अउ मंगलू। मिठू, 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 मिठू। ठुमे, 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 ठुमे। ठुमे, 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 ठुमे। ठुमे, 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 ठुमे। मिठू। दीदी। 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 दीदी, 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 दीदी। तो संगवारी हो, सब्जी बन गया, एती बर मैं चढ़ा दिए हंव भात। अब वो अंदर आने वाला है शायद, अभी टाइम है। एती बर मैं ह चावल धो के ले आए हंव। ए दे। अउ दे वाले लकड़ी मन ल डाले रहेंव ना, जोरे रहेंव, ते मन ह नइ जरत रिहिस, काहे के कच्चा हे अंदर से शायद एकर बर। त ए दे झिटी उटी लेके आए हंव, तहाँ फिर जलाए हंव ए दे, तब मस्त जलत हवय, नहीं तो फिर धुआं ज्यादा उड़त रहिस उत्कट। संगवारी हो, अभी मैं ह ए मेर बैठे हंव, बैठे बैठे मतलब खाना वाना बन के पापा ल खाना भी दे दी हंव, 10 बजने वाला है और मैं बैठे बैठे मेर पपीता छीलत हंव। कल तुहर मामा लेके आ रहिस हवय, है ना, त ओला छीलत हंव मैं ह बैठे बैठे। और एखर बनाही बड़ी, त आज छील के रख देबो और कल दाल लाही, फिर ओला भिगा के फिर एला घिस के रखबो मतलब, तब फिर कल बड़ी बनही एखर, है ना। त मैं पहले एला छील लिए हंव और एला पानी म काट के रख दूहूँ। त ओकर जो दूध दूध रहिथे ना चिपचिपापन, तेन ह कम होही, है ना। त अउ एती बर एदे लगा दिए हंव ओला। अउ गाना सुनत रहेंव मैं ह, त सोचा थोड़ा सा ब्लॉगिंग भी कर लेथंव वैसे कहिके, त थोड़ा सा ब्लॉगिंग भी कर लिए हंव। अब बाद में मिलबो आप मन से, ठीक। जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ ठंडा कइसे हे तुहर ओती बर संगवारी हो? एती बर तो बने ठंडा जनावत हे हमन ला। तुहर मामी ह एदे बाहरे म खाना पीना बनाथे ठंडा के दिन म। ठंडा के दिन अउ गर्मी के दिन दुनों म बनथे ही मेरा। काबर के आगी तापे ल भी मिल जाथे अउ खाना भी बन जाथे। अउ गर्मी के दिन म का मिलथे? गर्मी के दिन म नहीं बनान जी। बनथे तो भभकथे नहीं अंदर ह त। कई कई अचानक अब वो हमर मन के ऊपर हे। हाँ, लेकिन ठंडा के अनिवार्य हे, इसे कह सकत हस। एती बर संगवारी हो, पालक भाजी कल मैं लाए रहेंव, कल हमर गाँव के बाजार रहिसे त पालक बनत हे, मोला अच्छा लगथे। पालक अउ कई झन ला गोबराइन लगथे त नहीं खाय कई झन मन, लेकिन हमन बिकट खाथन पालक भाजी, मोला बहुत अच्छा लगथे। हन नानू? एकर फेवरेट हे। टमाटर। कल ना रात को का होइस हवय, एकर से मैं पूछेंव का सब्जी बने रहे, मैं मतलब बना लिए रहे, ओकर बाद पूछेंव का सब्जी बने हे कहिके। त एहा बोलिस पालक आलू, तो मैं बोलेंव पालक आलू नहीं बने हे कहिके, मूड़ फुलो ले रहिसे ना, त कल कहा तो टमाटर के फतका बने हे, त खुश होइसे। हाँ, तो टमाटर अउ फतका अच्छा लगथे संगवारी हो। अउ कल ना टमाटर के रेट ह बहुत सस्ता रहिस हवय, 10 रुपये किलो रहिस हे, त मैं 2 किलो लेके आ गे हंव। लेगइया मन ह तो कम से कम 4 किलो, 5 किलो तक लेगे हवय। फतका बना के रोज खाए जाओ, खाए जाओ टमाटर के। बना, बड़ी बना दाल के साथ है ना, तेखर ले आवाज आवत हे मशीन के। संगवारी हो, मैं ह लाए हंव पपीता। अउ मैं आगी जलाहूँ बिना मिट्टी तेल के ना, झिल्ली पन्नी में जलाहूँ आगी। तो संगवारी हो, हमन गे रहेन राउत बाजार देखे ला मितान साथ। त ससुरार घर म आए रहेन, त दे रहिस हवय पपीता, तेखर इमन ह बनावत हे बड़ी। बड़ी। दीदी ह पीसत होती बर दार, मैं ह कर लेथव थोड़ा ब्लॉगिंग, देखे मैं थोड़ा। काबर के ना बहुत दिन बाद मिले हंव संगवारी हो आप मन से। सब्जी बनाते त एक साग खाते, दू ठो रहिस, एक ठो पक्का रहिसे अउ दू ठो कच्चा रहिसे, तीन ठो। त सब्जी बनाते त एक साग बस खाते त फेंका देतिस, तेकर ले बड़ी बना देथन। अउ बड़ी बनाबो त कम से कम पाँच साग खाही, दू दू तीन तीन ठा डाल दे बड़ी, छोट छोट बड़ी संगवारी हो। तो इसे खाबे नहीं करव संगवारी हो बरी उरी ज्यादातर। त एदे संगवारी हो, तुहर मामी ह देखा, बिना माटी तेल के पन्नी म इसने बारथे आगी। नीचे म छेना कर दी हे, ऊपर मन म पन्नी ला डालत जात हे, है ना? यही हरे निंजा टेक्निक, बिन माटी तेल के आगी बारे के। नहीं तो पथरा लाऊ दे दे नानू ला, ठोंकत रही, नहीं बरही त कहिके रेंग दिही। अब जल गे, अब संगवारी हो, अब नहीं लगे। त मैं जात हंव संगवारी हो चावल बर, आज चावल मिलही, एक हफ्ता होगे मिलत, हमरे ही पारा म मिलत रहिस हे, अब पता नहीं ये पारा म मिलत हे कि नहीं, वो पारा जाय ल भी लग सकथे। त मैं ह जात हंव सोसाइटी। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी 12 बज गे हे अउ हमन ह नहा खोर के खा पी डरे हन। एदे बर्तन भांड़े भी मंजा गे हेवय। अउ एती बर अम्मा करत हे अपन कंघी, अउ ओ दे दुवारी म चौक पुराय रहिस हेवय, तेला चिंटू मिटाल देथे, रोज रोज बनाथे तभो मिटाल देथे, है ना। सुबह ले उठ के बेचारी अम्मा ह लीप बहार के मस्त अंगना उंगना ला तहा बनाथे। अउ एदे मंदिर करा भी बनाए हेवय। त काबर बनाथच अम्मा सुबह सुबह ले रंगोली ले? अउ वैसे भी हमन ह आज चल देबो बिलासपुर, त अब सुबह सुबह ले झन उठबे त है। ठंडा बढ़ गे हे। हाँ, त कल परसों ले ना, परसों ले ठंडा बहुत ज्यादा लगत हेवय। बादर रिस त कम लगत रिस, लेकिन अब बादर थोड़ा खुल गे ना, त ठंडा बढ़ गे हेवय। हमर समय म ठंडा रहे के, गर्मी रहे के, बरसात रहे, 5 बजे उठे के आदत बन गे हे। अउ तुम मिटाल चल दे हो। त 5 बजे ले उठ के घर के साफ सफाई, अंगना, गली, एला बहार सकेल के चौक उक पुरथे, त तुंहर समय म रंगोली कहा, ओला हमन चौक पुरथन, हाँ। त ए अगहन महीना चलत हे अभी, खेत म, बाड़ी म धान कटई चलत हे, धान आके खरही गंजावत हे, मिसावत हे, त ए महीना ल शुभ माने जाथे। यही अगहन महीना म पार्वती के अउ भोलेनाथ के शादी होए रहिस हे। अउ राम भगवान के अउ माता सीता के भी शादी होए रहिस हे। अउ महाभारत काल म श्री कृष्ण भगवान ह अर्जुन ला गीता सुना रहिस हे। त माता पार्वती ला अन्नपूर्णा भी कथें। त ए अगहन महीना ला मतलब पढ़े लिखे के भाषा म एला मार्गशीर्ष कथें। अउ हमन ह अब एला गाँव देहात म अगहन महीना कथन, त अगहन महीना म धान कटई मिसई शुरू रथे, त एला शुभ माने जाथे। अउ एकादशी होई तहाँ शादी बर बिहाव घर दुवार सब शुभ लगन स्टार्ट कर दे। शुभ लगन स्टार्ट हो जाथे। त ओकरे सेती माता अन्नपूर्णा गाँव गाँव म, बारी कोला म सब म आथे ना, ओकरे सेती महालक्ष्मी के आगमन के नाव लेके दुवारी मन म मंदिर के तीरे तीर चौक पुरे रथे। कतको घर पिसान के लेप बना के अउ पुरे रथे ओला अगहन गुरुवार के। ए अगहन म पांच गुरुवार परथे या चार गुरुवार। छुही के बनाथे का? नहीं। पिसान के? चावल आटा के ओमा ये लेप बना के उसने माता लक्ष्मी के पाँव बनाए रही। अउ हाँ, जेन मन अगहन गुरुवार मानथे ना, तेन मन गुरुवार मानथे। अउ पूजा उजा भी करथे। अब दे दौना के यार पेड़ ला उखाड़ के देखत कैसे करत। ये सबसे बड़े बदमाश बच्चा है, ये तो हम लोग के साथ बिकालू जाएगा नहीं। लगा दे रहे तो फिर उखाड़ लीजिए। ये अम्मा और बाबूजी के साथ यहीं रहेगा। हम लोग बिकालू जाएंगे। ओ, चिट्टू अम्मा और बाबूजी के साथ घर में रहेगा। फिर बाबूजी रोज चिट्टू को मोबाइल देंगे और आइसक्रीम खिलाएंगे और बिस्किट खिलाएंगे और चिप्स देंगे, कुरकुरे देंगे, है ना? एकर कर ह बिगड़ गे, देखे।